तो आवन, सबले पहिली भगवान राम के कथा ल सुने बर आहन। अइसे तो माता रानी के दरबार लगे हे, जेन में हम आप सब मिल करके ये सुग्घर मैया के दर्शन करत हन, भक्ति करत हन, अउ कृपा ल घलो प्राप्त करत हन। अउ साथ ही साथ देखन त हमर आयोजक परिवार मन कतेक सुग्घर हमन मन बर व्यवस्था करे हे भोजन के, अउ साथ ही साथ भजन के। अउ अइसन भजन हरे भैया, जेन ला ते पइसा धर के खोजे बर जाबे ना, तभो तो नइ मिले। काबर? पइसा में खोजबे त भजन मिलही का? भोजन भले एक बार मिल जाही, होटल में जाबे, रेस्टोरेंट में जाबे, है नी? पिज्जा, बर्गर सब मिल जाही, लेकिन भजन हा, ये सत्संग, ये मिलने वाला नहीं। आज हम जब रामचरित मानस के एक कथा ल सुने बर बइठे, तब मैं अइसे कहत रहे हों, मोर सोच ए, त रामचरित मानस हरे त हरे का, अइसे कथे। काबर? कोनो कोनो मन किहिन राम धन आयन धन ए, जतिक कमाबे त कमा ले। काबर? त रुपया पइसा के धन ल कमाहन भैया, त इहिंचे तक रही गा, हमर संग में जाने वाला नहीं। अउ राम धन आयन, राम रूपी धन ल ते कमा रबे बाबा, त मर जाबे त ओ तोर संग में जाही। मरबे त तोर संग में जाही। कइसे? 2-4 एकड़ खेत हे ना, त बहू बेटा मर जाबे त तोर बर नी जोरे, कि काकरो घर जोर दिही, काकरो घर जोरने वाला नहीं। लेकिन ए राम रूपी धन अइसन धन ए दाई हो, जेन ला हम आज बइठ के कथा ल जब सुनत हन ना, माता मैया के जब दरबार लगे हे, सुग्घर भव्य दरबार, क्षण मात्र के सत्संग, एक घड़ी आधी घड़ी पुनियादों की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। कतको घला पापी हे, कतको घला सट हे, कतको घला दुष्ट हे, ओ का हो जाथे? तरंत हो जाथे। त अतिक बड़ धन ल हम एकरा पाए बर बइठे। त रामचरित मानस किस भैया, रामे रमन करना हे, मामे मनन अउ चिंतन करना हे, अउ मानस किस। त मैं कथों मानस का हरे, अइसे के पूछत रहे। काबर? देवता मन हा मंथन करिन गा। का के? समुद्र के, समुद्र के मंथन करिन काबर? अमृत पाए बर। मोर बात ला थोड़किन ध्यान दे के सुनहू। ओमन का कथे, अमृत ला पाबो त अमर हो जाबो गा, चलो सबो झन। त शत्रु मन ला घला बला ली। कोन मन ला? उही तो राक्षस मन ला। अउ शत्रु संग घलो मिल के सब झन समुद्र के मंथन करिन, त ओमन हा अमर होय बर मंथन करिन वो। दई मन तुमन ला नी दिस वो, एको कना। हमन तो पिए हन ददा, काला? राम रूपी अमृत ला। त ओमन मंथन करिन अमृत बर, त हमला रामचरित मानस ला मंथन करना हे काकर? स्वयं के मंथन करना हे ददा। रामे रमन कर, मामे मनन अउ चिंतन कर, अउ मानस के द्वारा अपन जीवन के हमला मंथन करना हे भैया। बात ला बहुत गौर से सुनत रहो, है ना? अउ अइसे मंथन करना हे, कइसे? त चरित्र के द्वारा। अंत में का कि त रामचरित मानस, जेन ये चरित्र हे, काकर चरित्र में मंथन करना हे? त स्वयं के चरित्र ला हमला मंथन करना हे। देखो, हम कोन हरन गा? कोन हरन नइ सकत? मइनखे ना, मानव वो। लेकिन जनम धर डरेन टूरी जात के, मइनखे नोनी बन गेन, मइलोगिन, अउ बबा जात मन बाबू जात बन गे, है ना, स्त्री अउ पुरुष बन गे। लेकिन एक ए मानव, सबके अंतःकरण में एक प्राण रूपी आत्मा विराजमान हे। अउ जब प्राण रूपी जब आत्मा विराजमान हे, त ओकर अब वास्तविकता ला ओला जानना हे कि वास्तव में मैं मानव हूँ, अउ मैं मानव हूँ त मोर धर्म के प्रति का प्रेम हे। अइसे त हम माता हन, पिता हन, पुत्र हन, ओ किरदार ला अच्छा से निभात हन, लेकिन आत्मा के का काम हे त ओला परमात्मा से मिलन होना हे संत समाज। बस हमला इही भाव ला जानना हे, ना कि घर मोर, दुआर मोर, पुत्र मोर, परिवार मोर, खेत मोर, खार मोर, अइसे कहत कहत अपन जिंदगी ला अंत तक ही पछतावा में नहीं छोड़ना हे, बल्कि बस एक घड़ी या दो घड़ी पुण्य डोकी। आज इही भाव ला याद रख के, अउ जब भी हमला समय मिल जाए, अपन मानवता ला सार्थक अउ सफल करे बर, मानव जीवन ला हमला सफल करे बर, रामचरित मानस के माध्यम से मनन करके, चिंतन करके, स्वयं के जीवन ला मंथन करके, चरित्र ला हमर निखारना हे। देखो, बेटी बन के, पुत्री बन के, नारी बन के, अब ए दाई मन अइसे कहत होही, माताच माता मन के काबर गोठियावत, त गोठियाए लागथे वो। कइसे? बेटी बन गेन, बर बिहाव हो के दूसरा घर चल देन, वो बने बहू बन गेन, बने बेटा बहू वाला हो गेन, बने बने घर कुरिया चलत हे, सबो बने बने। त ओतकीच हमर जिंदगी नइ हे दाई हो। घरेच कुरिया संभाले तक ते हमर जिंदगी नइ हे, बल्कि स्वयं के लिए हमला जीना हे। कइसे स्वयं के लिए? त आगे चल के परमात्मा से जब हमर ए जीव रूपी आत्मा जब मुलाकात करही ना, त पूछही, "बेटा, तोला भालू कोना म भेजे रहेंव रे? एको कनक पुण्य करे?" चितावर माता के दरबार लगे रिहिस, 9 दिन ले उहाँ माथा टेके, कोनो ल दान पुण्य करे ते नइ करे? तोला पूछही, नइ पूछे बाबा, बता। सही बात हे कि नोहे गा? हरे कि नोहे? काबर? तैं घर परिवार ला तो बिल्कुल अच्छा संभालत हस, लेकिन स्वयं ला का करना हे? त ए आत्मा से ओ परमात्मा के मिलन करे बर दाई हो, जब भी समय मिले तब भी अपन जीवन ला सत्संग की ओर हमला मोड़ना हे अउ संत समाज में सुघर जुड़ करके का करना हे? राम रूपी अमृत ला श्रवण करना हे, रसास्वादन करना हे, रसास्वादन करना हे। संत समाज आवन तो बिल्कुल आगे कथा ल हम ले जाए के प्रयास करबोन। ओकर ले पहिली पुनः गीत संगीत ल श्रवण करन। बोल राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रंगा छत्र सुहृद प्रिय राम चंद्र की जय। अवन बड़े सौभाग्य की बात है कि आपके पावन धराधाम ग्राम भालूकोना में सत्संग मानस गान आयोजन होवत। अइसे तो ये कार्यक्रम में, है ना, अब बड़े बड़े वक्ता, बड़े बड़े कवि सबो आइन। अब भैया सबो बेरा ह पुर गे अउ बाँचे खोंचे हमन बाँच गे हन। तब हमन ला कही गा, बने बने कर मुँह सुन लेते, त हमला त नी आए, अलवा जलवा आथे। त आवन, अतिक बेर ले के दिन ले होवत कार्यक्रम, 3 दिन ले ना, 4 दिन, अउ आज चौथा दिवस के अंतिम बेला समापन की ओर हे कार्यक्रम ह दाई। अउ एमे हमन ला बइठार दे, देखत हो नान नान लइका मन ला। त मैं अइसे कहत रहे हूँ। अब संचालक महोदय घला मोला एको ठन विशेष अइसे बोलबे कहिके नी दिस। भुला गे बपरा, होथे गा। त मैं ही अपन मन के कहूँ करा के ला खोज के निमार के बताए के प्रयास करहूँ। काबर त समय ह होही तहन ओती बर, है ने? हवन कार्यक्रम के, त जतिक बेर ले मोर समय हे, ओतका बेर ले मति अनुसार राम गुण गाई, ए भाव ला लेकर के मैं मंथन करहूँ ददा। सब बइठे रहू, बिल्कुल कलेचुप मस्त श्रवण करत रहू। काबर? राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार। भगवान के कथा ह अथाह हे। अब ए कथा ला पार पाना त हमर असन कलयुग के जीवन के बस के बात हे वो? जेला दिनेश, महेश, सुरेश, शारदा मन ह घलो अथाह हे, अपार हे, अइसे किहिन, त हमन का पार पाए सकबो ददा? नइ सकन, है ना? तो आवन, आज भगवान राम के ओ कथा, जेन कथा ला सुने से जीवन के व्यथा ह दूर होथे दाई हो। कइसे दूर होथे वो? अभी एकरा बइठे हो ना, अभी एकरा बइठे हो ना, कथा चलत, त काकरो घर हा, काकरो मन हा घर डहन नी जात हो। तुहर मन के ला, तो हमर मन के जात हो। काबर अभी अभी आहन, कतिक बेर जाबो इहाँ ले। त जीव के जीवन से भगवान के कथा ला सुने से ओकर व्यथा ला दूर कर दे, उही हरे सत्संग। सही बात हे कि नो? त आवन कुछ रामचरित मानस के कथा में यात्रा करे के प्रयास करन श्रोता संत समाज। देखन, आवन यात्रा करथन लंका कांड के दोहा क्रमांक 2, जेनमें भगवान राम जब सुबेल सेल पर्वत में जब आथे, अभी आए नहीं हे दाई, आवत कब? समुद्र के तट में भगवान खड़े होके देखत के अब ये 100 योजन समुद्र ला कइसे पार करना हे। तब ओकर लिए सेतु के निर्माण करे गिस। समुद्र ला, सागर ला विनय करथे, मनाए जाथे। नी मानिस, भगवान अपन बाण ला निकालिस, अग्नि बाण साधन करिस, कथे ददा, मैं मान गेंव, है ना? त आपके ही दल में नल अउ नील नाम के दू झन बानर हे, ओकर द्वारा ए सेतु ह, समुद्र ह सेतु के रूप में बंधा जाही। अच्छा, सेतु बंधावत हे दाई, भगवान के मन में विचार आथे का गा, त कहीं बने असन काम ला करबे ना, त अपन कुल देवी, कुल देवता, घर के माता पिता के पूजा पाठ करे ल भाथे। कोनो घर बनइस न वो, त सत्यनारायण के कथा करत हे, त ओकर घर ह फलित होथे। आहा दे आवास बना हन, अइसने दू झन लइका ल खवा के रहि जाबो, कभू नहीं भुला जा रहू, तुंहर घर बर्बाद हो जाही। अउ घर में राक्षस के निवास हो जाही दाई हो, देवी देवता के निवास होने वाला नहीं हे। हमर कुल देवता कुल देवी, जब तक हम अपन भगवान के, अपन आराध्य के जब तक के नाम ला सुमरन नहीं करबोन, अपन भवन में अपन रहे बर बनात हन ना, जीव रूपी आत्मा के, त उहाँ परमात्मा ला बइठारबे ना दाई, तब तोरे जीव रूपी आत्मा हे तेन हा बने बने ओ भवन में रही। अच्छा, ओ डहान ला छोड़ दे गा। लोग लइका आगे, छट्ठी बरही करना हे, आजकल तो नंदावत हे रामायण करवई हा। ओ नाचा ल लान ना, हाँ, नाचा ल लान। चल बने हे, नाचा ल करात हे। लइका के नाव कोन राखिस? घरे घर के मन राखिस, महाराज ला घलो नी पूछत हे। तब टेटकू मंगलू राख दिस। ओ कोई नाम हे वो? बिट्टू, बिट्टू। पहिली कइसे नाम रहे मस्त। त ओसने ओकर करम घलो हो गे टेटकू मेटकू। ए कथा ल आप सबो झन जानथो, ज्यादा विस्तार करे के आवश्यकता नहीं हे। भगवान के मन में विचार आथे का गा, त मोर हृदय में बइठे हे भूत भवन भोलेनाथ, अब मैं ओकर पूजा करूं। देखो, कतना बढ़िया मस्त भगवान परमात्मा राघवेंद्र सरकार के मन में विचार उत्पन्न होइस दाई के चलो, है ना, अपन आराध्य देव में भूत भवन भोलेनाथ के पूजा करूं। संपूर्ण ऋषि महात्मा मन ला नेवता दिन दाई हो। अउ सब ऋषि महात्मा मन अइन ना, का नाव हे नोनी, नाव ल बता ना वो, तोर नाव ल बता ना वो। प्रियांशी यादव, हमर बेटी हा दे के जात हे। अब एके झन अतिक बड़ नोट ला दे डारही गा, है ना? प्रियांशी यादव के समस्त परिवार, उकर माता, उकर पिता, उकर पूर्वज, सबो के जीवन में भगवान अन्न धन के वर्षा बना के रखे। अउ जियत ले उकर जीवन में कभू कनु करा ले दुख झन आए। काबर? मैया चितावर माता के अंगना में बइठे हे दाई हो। बोल दे राजा रामचंद्र की जय। त मैं अइसे कहत रहेंव वो, कहीं घला काम ला करथो ना, त भगवान के नाम ले ले करो, अइसे कहत रहेंव। तुमन ला भाई, तुमन ला कथों। काबर? नहीं लेना चाहिए का? लेना चाहिए। अउ जब भगवान के नाम ला लेबे ना, तब तरबे। राम राम कबे तब तरबे, अउ कोनो टेटकू मंगलू कहे त मरबे। ओसन अंते तंते लेख नोय वो, राम राम कहे के। बबा मन ला देख कतिक सुग्घर। सुत के उठही बपरा मन साइकिल ला धरे, कोनो गरवा ल खेदे ल जात हे ना, एक झन संगवारी ला अमराइस कथे, "भैया, राम राम जी।" "हाँ, राम राम।" "पानी बने पलत हे वा?" "तोरेच खेत में त अमरे हे यार, हमर में त अभी पलबे नी करे।" त राम राम पहिली किहिस ना मन, अउ दाई कोनो कचरा फेंके ल गे हे ना, त ओकर मुंह का निकलथे पहिली सुनत रहो। "आई फलानी, आगी बार डरे बहिनी, हाँ, का साग रांधे, कोचई हरे।" ओमन ला सागे पान के परे रथे। त मैं अइसे कथों, माता मन कोनो राम राम कहि दिही त, "तोर का नाम हे बेटी?" दामिनी यादव के तरफ से 10 रुपया के सदस्य मन अर्पित हो हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय। तो ये कथा सुने के, श्रवण करे के भाव हरे, प्रभाव पड़थे गा। काकरो घर में नान नान लोग लइका मन हा बचपन ले जब सत्संग करत रथे ना वो, तब पाँव परे सीखथे। देख, ओ बेटी पइसा ल दे ल आई, तब टुपुर टुपुर पाँव पर के गिस त सुरता आ गे। त काकरो घर में मान लो जा लइका लोग मन कोनो पूजा पाठ करत त ओला मना झन कर। काबर? ओ संत हावे त तोर घर हावे। कइसे? काकर घर रिहिस संत? लंका में रिहिस विभीषण। अब विभीषण जब तक रिहिस न दाई हो लंका में, तब तक लंका बने रिहिस। विभीषण ला पूछ परिस रावण, ए दे भगवान अभी समुद्र के तीर में आ खड़े हो हे ना, अतकीच बेर के इहीच करा के बात हे, गोठियात हों त इहीच करा के ला। कइसे पूछिस? कस भाई, शत्रु मन आहे, करना का हे, कथे त संत ला पूछत हस ददा। अउ संत ह का बताही? ओ गुड्डू 20 रुपया दे के जात हे, ओकर नाम नी बताहे। बोल दे राजा रामचंद्र की जय। कोनो संत ला पूछबे न दाई हो, त संत ह बने बात ला बताथे, बिगड़े बात ला नी बताए। अब बिगड़हा मनखे ल पूछबे त बिगड़हा बात ला बताही, बने बात ला नी बताए। कइसे? विभीषण आय संत, रावण पूछिस, कस भाई कइसे करना हे, शत्रु मन आ खड़े हे कथे। विभीषण कथे, कस भइया, ते मोला पूछत हस? हाँ। त मोला पूछत हस ददा, तब मैं तोला बतात हों का, कथे जेन ला हरण करके लाय हस, ओला तुरंत वापस कर दे। अउ काबर जेन आग खड़े हे, ओह सहज पुरुष नोहे, अउ बल्कि जगत के पिता परब्रह्म परमेश्वर हे, अउ ते जेकर हरण करके लाय हस, ओ जगत जननी अउ माता ए दाई हो। संत के मुख से जब वाणी निकलिस ना, त सत्संग होगे। लेकिन रावण रूपी अहंकार, जेन मोह ल अपन अंतःकरण में विराजमान करके रखे रिहिस, कथे, अरे दुष्ट, अरे सत, ते मोला शिक्षा देवत हस, निकल जा। लात मार के निकाल दिस दाई हो रावण हा। अउ जेन दिन से विभीषण भइया लंका से जब दूर होइस ना, ओ दिन से लंका लंका नी रहि गे, अउ बल्कि लंका हे तेन हा अभागा हो गे। कोनो संत ला लात मार के निकाले, कोनो तोला अच्छा शिक्षा देवत हे, सतमार्ग में तोला चले के मार्ग बतावत हे, ओ व्यक्ति सन ते कोनो दुष्कर्म कर दे दाई, गलत व्यवहार कर दे, त ए समझ ले अब तोर जीवन में खैर नहीं हे। काल तोर मुड़ी में आके खड़े हो गे। भगवान तो कहि दे रिहिस का? मोहि कपट छल छिद्र न भावा। भइया, सब कर ले, लेकिन कोनो ते मोर से छल अउ कपट करबे ना, त मोला ते पाने वाला नहीं हस। भगवान का किहिस, भक्ति हरण करके लाहे, लेकिन शक्तिमान ला छोड़ के, त भक्ति अउ शक्ति ला, कोनो शक्तिमान ला छोड़ के कोनो पा सकथे का रावण? अउ नहीं पा सके दाई हो। त एकर सेती हाथ जोड़ के आप सबला निवेदन करत हों कि जेकर घर में घलो लोग लइका मन पूजा पाठ करत होही ना, ओला करे ल देव, सियनहा पूजा पाठ करत होही, करे ल देव। तोर तो अगरबत्ती घुमई ए, कतिक बेर पीबे चाय ला, त चाय ह जुड़ा जाही का वो? तुमन ला वो चाय ह नी जुड़ा दाई हो, त चाय अउ गरम करके लान के दे देबे बबा ला, है नहीं? लेकिन ओकर अगरबत्ती ल पहिली घुमान धर, काबर? देवी देवता ल मानत होही तेल मानन धर, अइसे कथे। तो अवन ये भाव आज परब्रह्म परमेश्वर सेतु बांध बांधे बर जावत हे दाई हो, अउ सेतु बांध बांधे बर जावत हे ना, त मन में विचार उत्पन्न होइस कथे का कि चलो अपन आराध्य देव भगवान शंकर के हम पूजा करबोन। सुग्घर शिवलिंग के स्थापना करे गिस, अउ शिवलिंग के स्थापना करके अब बिल्कुल संत महात्मा के साथ आज पूजा पाठ करे बर बइठे हे। आवन संत समाज आगे के कथा ला बिल्कुल गीत अउ संगीत के बाद श्रवण करबो। बोल राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय राम छत्र की जय। आप हैं श्रद्धेय श्री जय रजक की तरफ से 11 रुपया के श्रद्धा सुमन अर्पित हुए हे। और बोलो उनके जीवन भक्ति की जय। मुकुंद साहू, लक्ष्य साहू की तरफ से 20 रुपया के श्रद्धा सुमन अर्पित हुए हे। बोलो उनके जीवन भक्ति की जय। आवन भैया, भगवान के कथा ला सुनन, अउ सुने से ले नी होय वो, सुने से ले नी होय। काबर? त राम रूपी अमृत हे, अमृत ला पिए बर बइठे हन, अउ पीना कइसे हे? पीना कइसे हे, अइसे कहाथे। त देखो, एला माता मन अच्छा से जानथे, फेर मइयाच मन ला कहाथे, कब मत कहू। काबर? त श्रवण इंद्री के द्वारा सुनना हे अउ सुन के गुनना हे। कानेच में सुनबे ना, आँखी में देखबे, कान में सुनबे, मुँह में खाबे अउ गोड़ में रेंगबे, सबके अलग-अलग बूता काम हे ददा। पांच ज्ञान इंद्री, पांच कर्म इंद्री, 10, एक मन, अउ मन के माने जिद हे, अउ मन के माने, हाँ। मन कहाथे चल ना, नान नान टूरी मन तो बइठे उठ के रेंग, त ते उठ के रेंग देबे, तोर मन हरे भड़कही तेहा। मन के बात में मत आबे ददा, है नहीं? बने बने बेरा मन ह भुसक लेथे। ओहो, मोर मन नइ करत, फोकट करे। त बाद में पछतात, तोर मने छत की त गेस का? हाँ। अब प्रभु परमात्मा सुघर लिंग बनइन भगवान शंकर के, स्थापित करिन, पूजा पाठ करिन। सब बेंदरा भालू मन देखिन दाई हो। अच्छा, माता रानी मैया, चितावर मैया के छत्र छाया म सब झन बइठे हन ददा, एला बनइन कोन कोन हे, हमन तो नी जानन। त कोनो पहिली बार आहन त पूछबो त बताहू नी। हमर सियान मन बनाए रिहिस गा। ए बात बेंदरा भालू मन देखिन गा। अब बेंदरा भालू मन देखिन भगवान के भक्ति, ओ प्रसन्न हो गे। परमात्मा राम आनंद में हे भगवान। काबर? अपन आराध्य देव के पूजा करत हे ना, भगवान शंकर के, जेन ला हृदय में बइठार के राखे। ओकर बाद बेंदरा भालू मन पूछ, कथे, "प्रभु, काय, काय?" कथे, "भगवान, कुछ कोनो कहीं पूछबे त?" ओसने त कही का ओ, काय भगवान। बेंदरा भालू मन किहिन के, "हे नाथ, हे प्रभु, हम आपके जेन भक्ति करत हो ना, एला देख के हमर मन के मन में बात आवत हे।" कोन से बात? के हे नाथ, हे परमात्मा, के आपके अउ भगवान शंकर के बीच में अइसन का प्रेम हे, का संबंध हे आप दोनों के बीच में? देख दाई हो, जगत के निर्माण करे बर, जगत के कार्यभार ला संभाले बर भगवान मन तीन ठा रूप ले हे, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। ब्रह्मा जी के द्वारा सृष्टि में का होथे दाई हो? का होथे? त लोग लइका के निर्माण होथे वो, ओमन हा लेखा जोखा रखने वाला हे। भगवान विष्णु के द्वारा, है ना, पालन करता, जगत के पिता, माता लक्ष्मी सन जिकर घर धन नहीं हे ना, ओकर घर जाके ओमन धन देथे, अन्न देथे। भगवान शंकर देखत हे, कदे ह एती ओती भागत हे, काकर करम ह बिगड़ गे हे, तेला टप ले धर के लानना हे। सबके अलग-अलग ड्यूटी हे दाई हो, लेकिन एक कर नाथ जब परमात्मा सृष्टि कायल करे बर तीनों झन अलग हो गए, लेकिन सत्यम शिवम सुंदरम के रूप ला जब का करथे, स्थापित करथे ना, त नाथ एक कर हे दाई, तीनों में कोनो भेद नहीं। आज बेंदरा भालू मन जब देखिन भगवान के रूप ला, मगन हो गए परमात्मा, अउ मगन हो के आज अपन आराध्य देव के जब पूजा पाठ करत हे, सबके मन में विचार उत्पन्न होइस, प्रश्न उत्पन्न होइस कि हे प्रभु, आप भगवान शंकर के साथ जब अतना प्रेम करत हो, हमन करथन वो प्रेम काकर से? टूरी मन से टूरा मन करथे, अउ टूरा मन से टूरी मन करथे। एक कलयुग आ गे, लेकिन देखय त माता ह पिता से करत हे, है नी? घर के प्रेम हे गा। लोग लइका अपन दाई ददा ले प्रेम करत हे। ए प्रेम ह कोनो ल नी दिखे। काबर? त ये कलयुग हे वो, कतको कर दे, कतको कर दे, ओ प्रेम ह नी दिखे। त एमे स्वार्थ हे दाई हो, हमर प्रेम करई में, है ने? काबर? घरवाली कोनो नी चुरे, भात साग नहीं, त ओकर बर ते भड़क जाबे बाबा। तुहरे मन बर कहत हों, अतिक बेर ले नी रांधे हस वो। अउ बपरी 4 बजे रात किन के उठ के घर के सरी गोबर कचरा, है नहीं, निपई बहरई, ते स्वार्थ प्रेम हरे। अउ ओला कोन पूछे हस गा? ते नहा खोर के निकल गे, कस बाई रोटी वोटी खा हस वो। अउ इकट्ठा कल्लात हे पेट हा, 2 बज गे, पोट पोट बासी अउ चटनी धर के बइठे बपरी। तेला स्वार्थक प्रेम कथे, है नी? एला स्वार्थक प्रेम कथे। आज प्रेम कइसन होना चाहिए, त भगवान परमात्मा राघवेंद्र सरकार आराध्य देव बुद्ध भगवान भोलेनाथ के प्रति जो प्रेम करिन, जो प्रेम हे निस्वार्थ प्रेम, मग्न होगे अउ मन में एक भाव आइन कि मैं अपन आराध्य देव के दर्शन कर लेंव, पूजा कर लेंव। बिल्कुल। बेंदरा भालू मन के मन में प्रश्न उठिन, परमात्मा राम कथे, हमर मन के बीच के प्रेम ल पूछथस जी। वाह, का बताहूँ यार तुमन ल भगवान। अब पूछत हे सहज भाव से अइसने, अब बइठे हे सबो झन गा, नल, नील, अंगद, जामवंत, तहू मन तो रेहेव का ओ? नी रेहेव? हमन का करबो दाई हो, तुमन नी रेहेव तेला। काबर रेहे रहतेव त जाने रहतेव। नल, नील, अंगद, जामवंत सबो झन बइठे दाई हो, भगवान राम ला पूछत हे का कि हे प्रभु, आपके अउ भगवान बुद्ध भगवान भोलेनाथ के प्रेम जोन बीच में जोन संबंध हे, जोन मित्रता के जोन भाव हे, ओ कइसन हे, अउ का हे, अउ आपके भक्ति करे से दाई तोर नाम का हे ओ? पेमीन हरों कथे, पेमीन। दाई के डहर ले 10 रुपया के साथ 10 मन अर्पित होहे, बोले उनकी जीवन भक्ति की जय। भगवान राम कथे, मोर प्रेम ला पूछथो जी, त मैं काला बताओं कथे। देखो, का बात? नाथ एक कर हे ना, अउ कोनो में भेद नहीं हे दाई हो, कथा ल बिल्कुल सुनत रहो। का नाम हे बेटा? कुलदीप अउ विक्की मन के डहर ले 50 रुपया के श्रद्धा सुमन अर्पित होए हे। बोले उनकी जीवन भक्ति की जय। प्रभु राम किहिस दाई हो, देखो कइसे किहिस कि भैया हमन कोनो अलग थोड़ी हन जी। सबले पहले कथा ला हमला इही समझना हे ना, हम कथन का के भगवान अलग हे, शंकर अलग हे, राम अलग हे, कृष्ण अलग हे, लेकिन नाथ एक कर हे दाई हो, देखइया के भाव अलग हे, भाव अलग। अब तीन भाव, एक सबले पहली भगवान शंकर अउ भगवान राम के बीच में का भाव रहिसे? दास्य भाव, सेवक के भाव। दूसरा मित्र के भाव अउ तीसरा स्वामी के भाव। ओतका बेर के बात हे वो, भगवान शंकर समाधि में लीन रहिन, तारकासुर के अंत करना रहिस ना, माता पार्वती के साथ जब पुनः विवाह करे बर मनायल गिन सब देवता मन, मनायल गिन तब भगवान विष्णु घलो गिस वो। काबर? काबर का ना वो? नहीं पूछे गा ए मन। ता काम ला मार डरे हे भगवान शंकर तीसरा नेत्र ला खोल के, है नी? त कोनो हमू मन ला मार डारही, तेकर ले ते अघवा बन किहिस। भगवान विष्णु आघू म जा खड़े हो गे। आघू म जा खड़े होइस ना, भगवान शंकर प्रणाम कर, कथे, "प्रभु, कइसे आहो?" भगवान विष्णु कथे, "ए लोग लइका मन तुंहर बिहाव देखना चाहत, अगर आप मोला का मानत होहू? स्वामी मानत होहू ना, त स्वामी के नाते आप जाहू शैलजा ही बिहाहू। हे भगवान शंकर, आप मोला कोनो अपन स्वामी मानत होहू ना, त आप जाव अउ शैलजा, है ना? राजा हिमांचल के पुत्री पार्वती से आप विवाह करो। ए आदेश करथे भगवान विष्णु। ए बात ला आज भगवान परमात्मा राम हे तेन हा ए तीन भाव के द्वारा व्यक्त करत हे। आवन आगे के कथा ला पुनः गीत अउ संगीत के बाद श्रवण करबो। बोल राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की। भरत प्रिय रामचंद्र की। बोल चितावर मैया की जय। काबर माता रानी के दरबार में बइठे हन, जयकारा लगना चाहिए हो। काकरो मुहूं ले जय निकलिस का? मैं देखत रहेंव, सब कोई एती ओती ध्यान भटके। एक बार जोरदार दोनों हाथ ला उठाव अउ जयकारा लगाव। बोल दे महामाया मैया की जय। हाँ, अब कइसे लागिस? कइसे लागिस कथा वो? बने नइ लागिस कथा वो। काबर? कथा में आनंद आथे ना, त उही कथा में परमानंद के प्राप्ति होथे भैया। अब बइठे हस, जगत कइता हरे हो। मैं कथों अइसन आदमी मन फोकट आथे, तुमन ला नइ कहत हों ददा, हे ना? तुंहर गांव वाला मन तो बढ़िया हो। बइठे हे, न ओकर गोड़ हालत हे, न हाथ हालत हे, न मुड़ी ह डोलत हे एको कना। त काय बर आ रहत होही जगह खइता? मतलब आनंद लेना हे, अउ जहाँ आनंद हे वहाँ परमानंद हे। बोल राजा रामचंद्र की जय। जय बोलावे ना बीच बीच में दाई हो, तुमन काबर खड़े हो, बइठ जाव, बइठ जाव। अभी नइ होय वो हुमन चालू, हमन इहाँ ले उतरबो तब होही, टेंशन झन लो। सांझ रात ले जहू भई घर, बइठ जाव, गोड़ हाथ पिराथे नहीं। तब एमन कहत होही, एती ओती नइ देखत हे, मोर नजर सबो डहन दौड़त हे, कोन रेंगत हे, कोन बइठे हे। भले का होइस, मैं ऊपर में बइठे हूँ, है नहीं? भगवान राम अउ भगवान शंकर के बीच के प्रेम ला बतात हे दाई हो। देखो, हमन अलग-अलग मानथन सब देवी देवता ल ना वो, लेकिन भगवान के काम का हे त अपन भक्त के जीवन के दुख ला दूर करना। चाहे ते राम के तीर में जा, चाहे शंकर के तीर में जा, चाहे गणेश के तीर में जा, चाहे लक्ष्मी के तीर में जा, काकरो घला पूजा करबे ना दाई, त सबले पहिली इही कबे, हे भगवान, हे मैया, मोर घर में जतिक अकन दुख हे, अउ लोग लइका मन बने बने रहाय, नाती नतरा मन बने बने रहाय, घर वाला बने रहाय। काबर घर वाला घलो बने रही तहूँ बने रहबे, रात दिन खेखेर खेखेर करत रही त ओकर सेवा करे त मर जाबे वो, है ना? त कर ले घर वाला घलो बने रहाय दादा। अउ घरे वाला बने त मई लोगन मन के गति बने हे वो, का करबे? घरे वाला बने रथे। अउ काकरो घर वाला कोनो बिगड़हा मिल गे ता, फोकट आय रे भालू कोना। ओहो, का करों, का करों मैं बिहाव करके, का कर डरेंव दाई वो। ओ कोसत हे। अउ तोला बिगड़हा सिस्टम मिल गे त कइसे कर डारबे? बैटरी थोड़ी हेर के बदल डारबे वो। अउ बिगड़हा सन तोला खटाय लागही। त ओकरे बर तो दुर्गा, कालिका, अंबिका, जगदम्बिका के हमला उपाधि मिले हे वो, कि नारी नारी मत कहो, नारी नर के खान हे, अउ नारी से नर होत हे, ध्रुव प्रहलाद समान हे। दाई हो, माता ही हरन, जेन ह अपन घर ला हम स्वर्ग बना सकथन मैया हो, याद रखो बात ला। अउ माता मन ही अपन घर ला नर्क बनाथे। बने माता हे ना, तिकर घर ला जाके देखबे स्वर्ग के समान। ओमन ला स्वर्ग जाए के जरूरत नहीं हे, ओकर घर ह स्वर्ग हे। अउ कोनो बिगड़ही, तुंहर गांव वाली मन ला नी कहत हों दाई हो, हाथ जोड़त हों, काबर बार बार मैया मन के बात कहत हों, एकर सेती त मैं माता रानी के दरबार में बइठे हों, त से ओकरा शक्ति मिलत हे, वो ऊर्जा मिलत हे। चैत नवरात्र के पर्व माता के बिल्कुल पूजा पाठ करत हन, काबर करत हन? शैलपुत्री, चंद्रघंटा, कालरात्रि, रक्त सिद्धि माता, ए मैया मन के सब रूप हे। एकर सेती त दानव मन के अंत करिस, पापी मन के, अधर्मी मन के सृष्टि से नाश करिस, है ना? त हम सहज से नारी, सहज दिखने वाली नारी, जतिक बर हमर घर परिवार के ऊपर जब विपत्ति आथे ना दाई हो, कोनो हमर टूरा ल एक रपट मार दिस ना, कथुरा ल भील लेथन हम तो भई, तुंहर बात ला हम नहीं जानन। काबर मारेस रे? मोर टूरा ल ते हाथ लगा के बता। अउ कोनो घर वाला काकरो संग मान लो जाए पी खा के, नी कहत हों, झगरा होवत हे गली में इसने, अउ एको कना ले होही तेकरो बात अलग हो गे, मान लो जाए बबा जात झगरा, तब ओहू ल कबे समझाबे नहीं गा। हमरेच घर वाला, हमरेच घर वाला तुमन ला दिखे हे झगरा करे बर। त ये भाव माता देखो अपन घर परिवार के लिए कतना तत्पर रथन मैया हो। जब समय आथे ना, घर में लक्ष्मी बन के, अन्नपूर्णा बन के घर के पालन पोषण करथन दाई हो, अउ घर के बाहर कोनो अगर शत्रु अइसे हमला दिखत हे, जेन हमर घर परिवार के ऊपर कोनो आंच अगर आने वाला हे, त ओकर लिए हम कालिका अउ दुर्गा बन के खड़े हो जाथन। बोल दे महामाया मैया की। ए माता मन के शक्ति हे दाई हो। अउ नौ रूप, माता के नौ दिन के नौ रूप, ओ सृष्टि के पालन करे बर, सृष्टि के उद्धार करे बर मैया तेन ह नौ रूप ल धारण करिस दाई हो। लेकिन आज घर के हम नारी, घर के पुत्री, घर के बेटी, ओ नौ रूप ल हम हा दिन भर में धरत हन। कतिक बेर अन्नपूर्णा बन जात हन, है नी? कतिक बेर लक्ष्मी बन जात हन, कतिक बेर कोनो झगरा हो गे त कालिका बन के खड़े हो जात हन। ये अउ काकर काकर घर के भोलेनाथ मन प्रसन्न होथे। काबर? ओकरो मन के बूता हे ददा, शांत कराए बर। इही तालमेल के भाव हे वो। अच्छा, आवन त भगवान राम ह अपन अउ भगवान शंकर के बीच के प्रेम ला बताइस वो। हमर मन के बीच के प्रेम ला कथों गा। त तीन ठन भाव, दास के भाव, सखा के भाव अउ मित्र के भाव। लेकिन भैया, हमर दोनों में कोनो भेद नहीं हे। देखो दाई, अउ जेन कोनो भेद करथे ना, त ओकर लिए बताइस का कथे, शिवद्रोही मम भगत कहाई, सो नर सपने मोहि न पाई। शंकर विमुख भक्ति कर चाहूँ, सो नर की मूढ़ मति खाऊँ। बोलते राजा रामचंद्र की जय। अइसने जब बेंदरा भालू मन जब प्रश्न करिन, भगवान राम ला पूछिन, अउ पूछिन तब प्रभु परमात्मा कथे, भैया, तुमन बने बात ला कहत हो, लेकिन देखो गा, कोनो कोनो मन देवी देवता ऊपर घला आजकल प्रश्न उत्तर उठाए के चालू कर दे। ओ भगवान कर जाबो, जल्दी प्रसन्न होथे। काबर? आजकल सब भगवान शंकर के जल्दी पूजा पाठ करत हे, एक लोटा जल सभी समस्याओं का हल कहत। त मैं कथों, ओतिक दिन ले भगवान शंकर सुते रिहिस के तुमन सुते रहे हो कथों। अउ बपरा कहूं कर होय बइठारे होय बइठे, त हमी मन सुते रहेन ददा, है नी? हमी मन सुते रहेन। भगवान 1 घंटा में प्रसन्न नहीं होय ना, 1 साल में नहीं होय दाई हो। व्यक्ति के मन के भाव हे के जेन भाव से ते भगवान के भजन करबे ना, ओ भाव से भगवान तोर सामने तोर दर्शन दिही अउ प्रकट होही। प्रेम के भाव, वात्सल्य के भाव, कृपा के भाव, दास्य के भाव, ये व्यक्ति के मन के भाव हे संत समाज। आज इही भाव ला परमात्मा राम बताए के प्रयास करथे का? अउ तब किहिस के, हे वानर दल, हे रीछ कपि, मोर में अउ भगवान शंकर में कोनो भेद नहीं हे ददा। जेन हा भगवान शंकर के पूजा कर लिही ना, भले मोर पूजा मत करे भैया, लेकिन मोरो डहान ले ओला फल मिल जाही। हाँ, देखो, त भगवान शंकर के हृदय के भीतरी में बइठे कोन हे? त मोर परमात्मा राम बइठे हे दाई हो। मोर परमात्मा राम बइठे हे। कब? जेन साक्षात रामचरित मानस ल अपन हृदय में रच के राखे हे, अउ सुसमय माता पार्वती ल ओ कथा ल सुनाथे दाई। ओ भो भवन भोलेनाथ, प्रभु राम कथे के जेन भगवान शंकर के भक्ति करही, पूजा पाठ करही, सत्संग करही भैया, ओहा मोला प्राप्त कर सकथे बिना परिश्रम करे। ओला मोर पूजा पाठ करे के जरूरत नहीं हे। लेकिन जेन व्यक्ति कोनो भगवान शंकर के विमुख होगे ना, अउ मोला मानत हे ददा, त ओकर लिए तो नरक हे। इसका शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कलप भर, घोर नरक महु वास। घोर नरक महु वास। बोल राजा रामचंद्र की जय। संत समाज, प्रभु परमात्मा कथे का के हे रीछ, हे वानर, जेन भगवान शंकर से प्रीति करही अउ मोर से कोनो द्रोह करही भैया, ओला भले भगवान शंकर माफ कर दिही, लेकिन अगर जेन व्यक्ति मोर से प्रीति करही अउ भगवान शंकर से कोनो द्रोह करिस ना, तब तो मैं ओला माफ करने वाला नहीं हूँ। ओह नर्क के भागी हे, नर्क के भागी हे, नर्क के भागी हे। आवन श्रोता संत समाज, आगे की कथा बिल्कुल अध्यात्म के ऊपर आधारित हे। अउ मैं हा काली के लइका हरों दाई हो, जादा मनन चिंतन नहीं करे हों, बिल्कुल जतिक मोर गुरु मन के द्वारा जानत हों, पढ़े हों, अध्ययन करे हों, उंचे तक ला आप सबके बीच में रखे के प्रयास करहूँ। ओकर ले पहले बिल्कुल प्यारा सा गीत अउ संगीत, फिर कथा ला श्रवण करबो। बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो सितावर दाई की जय। दीदी, एक ठन अब बढ़िया से भजन सुना देबे, ओकर बाद का हे, हमर हवन पूजा के समय हो गए हे, मतलब 10 मिनट अउ चलन दे। अभी 15, 10, 10, 20 मिनट, 10 मिनट के बाद कार्यक्रम समापन के घोषणा करबो, काबर के हवन पूजा आरती के समय हो जाही। महाराज जी भी 1 घंटा पहले आ चुके हे, अउ तन बढ़िया से एक भजन, ताकि हमर दीदी बहिनी माता बहन मन करे बर आए, हम सब गौरवान्वित हन। हम माता रानी से आपके उज्जवल भविष्य के प्रार्थना करबो। अउ मंतराम यादव के द्वारा हमर मंदिर विकास समिति में 1000 रुपया दान प्रस्तुत करे हे। बहुत बहुत धन्यवाद मंतराम बेटा, आप मन के माता रानी हर मनोकामना ला पूरा करे। ले तो चलन दे। की जय। धन्यवाद ला घलो गोठिया ला। अब अवई अब्बड़ बेर हो गे गा, अइसे थऊ मन जल्दी आवो कहि केहे रहे। अब का करबे, है नहीं, साल भर के लइका मन के मेहनत के फल मिलने वाला हे। पेपर होत रहिस गा नोनी के, अब 12 बजे गाड़ी में बइठे बइठे, अब 3 घंटा के सफर रहिस भइया, कहूँच कर नहीं उतरे हन गा। तुहरेच गाँव नीचे आहन तब उतरे। होत, चलो, एक कनक होइस फल मिलिस, का होइस, जादा मिलिस तहूँ बनेच हे। फल हा फलेच हे। माता रानी के दरबार में सुग्घर हमला आए के सौभाग्य मिलिस, है नहीं? अउ अइसन परम धरा धाम ग्राम भालूकोना में आकर के सत्संग कहे के अउ सुने के, श्रवण करे के लाभ मिलिस। एकर लिए समस्त ग्रामवासी, धर्म अनुरागी, भक्त प्रेमी, संत श्रोता समाज के श्री चरण कमल में पुनः प्रणाम करत हों। अउ आवन आराध्य देवी माता चितावर मैया के अंगना में बइठे हन। अउ बइठे हन। सेवक भाई मन से भी निवेदन हे, जहाँ कहीं भी हो। जेनला सबला ए जग ला छोड़ के जाना हे। एक सांस, एक सांस आराध्य भोलेनाथ के नाम करके जाना हे, करके जाना हे, करके जाना हे। बोल जरा जरा रामचंद्र की जय। भरत प्रिय राम चंद्र की जय। तो आवन, विशेष समय ला ध्यान देते हुए अंतिम भजन की ओर, जिनमें आप सबला झूमना हे भाई। अब हम त अपन डहान ले गावत हन, अब तुमन नी झूमो तेल हम काच कर डारबो। अब रात किन वाला मन कइसे झूमही तेल उही मन जाने, काबर हमला हाथ उचा दे वइसे केहे बर लाज लागथे। अउ माईलोगन ला का हो गे, रही रही हाथ उचा जाथे। त तुहर मन के हाथ हरे ददा, मन करही त उचाहू, अउ मन नी करही तब झन उचाहू। आवन, माता रानी के सुघर जगराता लगे हुए हे 9 दिन के। अब ये जगराता में बिल्कुल आप सबला आनंद होके, मगन होकर के अंतिम गीत, अंतिम भजन में आप सबला आनंद लेना हे। तो आवन, जोरदार मैया रानी के जयकारा के साथ का करना हे? झूमना हे, है ना? अउ ताली भी बजाना हे। तो बोल दे चितावर मैया की जय। प्रिय राम चंद्र की जय। सीता प्रिय राम चंद्र की जय। होती है, नचाना खुदा की बंदगी भी होती है। खुशी से दो पल झूम के देखो दोस्तों, नाचना जिंदगी भी होती है, नाचना जिंदगी भी होती है। तो एक बार सब झन झूम जाओ, नाच लो, बोलो चितावर मैया की जय। बोल दे राजा रामचंद्र की जय। बने किहिस बाबू ह, है नी? नाचना जिंदगी हे। काबर? घर बर तो नाचतेच हन गा, लइका बर नाचत हन, घरवाली बर नाचत हन, घरवाला बर। त आज भगवान के नाम में नाचे में का शरम हे, अइसे कहत रहे, है नी? त बिल्कुल बढ़िया अवन बंसी बजैया मुरली मनोहर के नाम से एक बार जोरदार जयकारा लगाओ। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। हाँ, अउ आवन त भगवान के नाम में अइसे फागुन मना गे हे, लेकिन हमन जाति बिराती में अउ रंग गुलाल उड़ा के जाबो, अइसे कथे। त मधुर मधुर बंसी के धुन के साथ आवन, आनंद मनावन। चलो फागुन गीत के बोल दे राजा रामचंद्र की जय। मुख मुरली बजाए, कान्हा मुरली बजाए, छोटू सो श्याम कन्हैया।